नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. काँग्रेस विजयी उमेदवार श्री सतीश सैल हेमगेली अभिमानान काढली विजयी मिरवणूक. कारवार विधानसभा निवडणुकीत कारवार अंकोला क्षेत्रात काँग्रेस उमेदवार श्री सतीश सैल हेमी निवडून येयल्या उत्साहान काल अंकोला तालुक्यात मिरवणूक काढ विजयोत्सव साजरो केलो. तसेच शहराच्या होन्नावर सर्कलाकडच्यान खुल्या वाहनात कारवार अंकोला क्षेत्राच्या शेकड्यांशी कार्यकर्त्यान काँग्रेस पक्षाचो जय जयकार करून शहराच्या मुख्य रस्त्यावर मिरवणूक काढली. शहराच्या शक्तिदेवता शांतीदुर्गा आणि अग्रगोण शांतिका परमेश्वरी देवस्थानाचे दर्शन घेऊन मिरवणूक पुढे गेली. तसेच आज कारवार शहरांच्या मित्र समाज मैदानाकडच्यान श्री सतीश सैल हेमगेली काँग्रेस अभिमाना मिरवणूक काढ मोठ्या उत्साहान जल्लोष साजरो केलो. या वेळार श्री सतीश सैल हेमी सांगले की काँग्रेस पक्षान जी निवडणुकी वेळार प्रणाली जाहीर केल्ली तेजी बेगीच बेगी पूर्तता करतले आणि कारवारात सी बर्ड, कैगा प्रोजेक्ट, केपीसी किंवा आदित्य बिर्ला अशा सगळ्या प्रकल्पाच्या दिसमजुरी कामगार किंवा इतर संघटित कामगारालो पगार जो केंद्र सरकारान निर्दिष्ट केल्लो तो मेळचे बद्दल फक्त प्रयत्नच न्ही तर तितलो पगार मेळोवन दितलो अशें तेमी आश्वासन दिले. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलाची बेगीच बेगी व्यवस्था करतले अशें तेमी सांगले आणि औद्योगिक प्रकल्पाक विशेष लक्ष घालून फॅक्टरी हाडचो प्रामाणिक प्रयत्न करतलो अशें म्हूण आश्वासन दिले. LPD सोलार वॉटर हीटर जीएसटी आणि ट्रान्सपोर्ट इन्स्टॉलेशन फ्री. 5 वर्षाची वॉरंटी आशिले सोलार वॉटर हीटर किंमत फक्त 28,500. ही सवलत फक्त 1 महिन्यासाठी मात्र. आम्ही ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्टचे अधिकृत विक्रेते. ओम शक्ती इंडस्ट्रीज नियर सहारा क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो रेटिंग सिस्टम, ETZ MPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर अँड सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करा. ओम शक्ती इंडस्ट्रीज, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. ಮಾಡ್ತೇನೆ. ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿಯ ಸ್ಥಳೀಕರಿಗೆ ಕೆಲಸದಲ್ಲಿದ್ದಂತಹ ಸೀಬರ್ಡ್ ಇರಬಹುದು, ಕೈಗಾ ಇರಬಹುದು, KPCL ಇರಬಹುದು, ಬಿಲ್ಟ್ ಅಂದ್ರೆ ಆದಿತ್ಯ ಬಿರ್ಲಾ ಇರಬಹುದು, ಅವರಿಗೆ ಸಿಗುವಂತಹ ಮಿನಿಮಮ್ ವೇಜಸ್ ಅಂದ್ರೆ ವೇತನವನ್ನ ಎಷ್ಟು ಸರ್ಕಾರ ಕೊಡಬೇಕು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ ಪ್ರಕಾರ ಹಾಗೂ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದ ಪ್ರಕಾರ ಕೊಡಬೇಕು ಅದನ್ನೆಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಕೊಳ್ಳು ನಾನು ಪ್ರಯತ್ನಿಸ್ತೇನಲ್ಲ, ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ತೇನೆ. ಮೂರನೇದಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಒಂದು ಏನು ಮಲ್ಟಿ ಸ್ಪೆಷಾಲಿಟಿ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಅನ್ನ ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಕುಮಟಾದಾದ್ರೆ ಕುಮಟಾ, ಕಾರವಾರ ಆದರೆ ಕಾರವಾರ
ಎಲ್ಲಿ ಮಾಡಬೇಕು ಅಲ್ಲಿ ನಾನು ಸಹಕರಿಸ್ತೇನೆ. ಬೇಕಾದ್ರೆ ನನ್ನ ಜಮೀನನ್ನು ನಾನು ಇವತ್ತು ಯೋಜನೆ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ನಾನೇನು ಇದರ ಹೊರತಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಪಕ್ಷದ ಅಡಿಗೆ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡೋಣ. ಪಕ್ಷ ಕೊಟ್ಟಂತ ಗ್ಯಾರಂಟಿ ಕಾರ್ಡ್ ಅದು ವಾರಂಟಿ ಅಲ್ಲ, ಅದು ಗ್ಯಾರಂಟಿ. ಗ್ಯಾರಂಟಿ ಇಸ್ ಆಲ್ವೇಸ್ ಗ್ಯಾರಂಟಿ. ಅದು ಜನರಿಗೆ ನಾವು ತಲುಪಿಸ್ತೇವೆ, ಮತ್ತೆ ಜನರ ಮಧ್ಯೆ ಭಾಗವಹಿಸ್ತೇವೆ. ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿಯ ಕಷ್ಟ ಸುಖಗಳಿಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಮಾಧವ ನಾಯಕ ಸಂಘ ಇರಬಹುದು, ಅವರ ಜನಶಕ್ತಿ ವೇದಿಕೆ ಮತ್ತು ಹಲವಾರು ವೇದಿಕೆಗಳಿರ್ಬೋದು, ಅವರೆಲ್ಲರ ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಇರ್ಬೋದು, ನಮ್ಮ ಇಂಜಿನಿಯರ್ಸ್ ಇರ್ಬೋದು, ಅವರ ಹತ್ರ ಕೂಡ್ಕೊಂಡು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಎಲ್ಲ ಧುರೀಣರನ್ನು ರಾಜು ತಾಂಡೇಲ್ ಇರ್ಬೋದು, ನಮ್ಮ ಕಿಂದಳ್ಕರ್ ಸರ್ ಇರ್ಬೋದು, ಮಾಸೇಕರ್ ಸರ್ ಇರ್ಬೋದು, ಎಲ್ಲರನ್ನ ತಗೊಂಡು ನಾವು ನಮ್ಮ ಶಿವಾನಂದ ನಾಯಕ್ ಇರ್ಬೋದು, ಎಲ್ಲರನ್ನ ತಗೊಂಡು ನಾವು ಅವರ ಒಂದು ಸಹಮತದಲ್ಲಿ ಮೀಟಿಂಗನ್ನು ಮಾಡಿ ಒಳ್ಳೆಯ ಕಾರವಾರಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆಯ ಏನು ಒಂದು ರೂಪವನ್ನು ತರುವ ಮತ್ತು ಕಾರವಾರನ ಒಳ್ಳೆಯದಾಗಿ ಬೆಳೆಸುವ ಅಂತ ಹೇಳಿ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ವಂದಿಸಿ ಇವತ್ತು ತಾವೆಲ್ಲ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದಕ್ಕೆ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ನಮಸ್ಕರಿಸಿ ತಮಗೆ ತಾವೆಲ್ಲ ನನಗೆ ಆಶೀರ್ವದಿಸಿದ್ದಕ್ಕೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮಗದೊಮ್ಮೆ ನಮಗೆ ನಮಸ್ಕಾರವನ್ನು ಹೇಳ್ತಾ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದ ಇವತ್ತು ನನಗೆ ಏನು ಜಯೋತ್ಸವ ಮಾಡಲು ಕಾರಣ ಆಗಿದೆ. ಮತ್ತೆ ಏನು ನನ್ನನ್ನ ಹಾಲಿ ಅಂತ ಇದ್ರಲ್ಲ, ಮಾಜಿ ಅದು ಹಾಲಿ ಆಯಿತು. ಮಾಜಿ ಆಗಿ ಉಳಿದ್ರು, ಮಾಜಿ ಆಗಿ ಉಳಿದ್ರು, ಅದು ಅವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತುಂಟು. ಆದರೆ ಅವ್ರ ಮಾತ್ರ ಮಾತಾಡೋದು ಉಳಿತು ಅಷ್ಟೇ. ಅದಕ್ಕೆ ಇದೆಲ್ಲ ತಾವೇ ಏನು ಜನಸ್ತಮ ಇದಕ್ಕೆ ಕಾರಣ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ಎರಡು मातನ್ನ मुगिಸ್ತೇನೆ. ಧನ್ಯವಾದ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्य नटील्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.